بسم اللہ الرحمن الرحیم۔ شب معراج۔ ہمارے پیارے نبی کریم حضور صلی اللہ علیہ وسلم صحابیوں کے ساتھ بیٹھے شب معراج کا ذکر کرتے تھے کہ ایک رات حضور صلی اللہ علیہ وسلم اپنے کمرے میں سوئے ہوئے تھے۔ اچانک ان کے کمرے کی چھت پھٹی جس سے جبرائیل علیہ السلام نکل آئے۔ حضور صلی اللہ علیہ وسلم آنکھوں کے سامنے ان کے سینے کو کھولا گیا۔ جبرائیل علیہ السلام جنت سے اپنے ساتھ ایک طست لائے تھے جس میں آب زمزم کا پانی تھا۔ حضور صلی اللہ علیہ وسلم کے دل کو ان کے سینے سے نکال کر دھویا گیا۔ پھر جبرائیل علیہ السلام نے فرمایا، اے رسول خدا، آپ کے سینے کو اس پاک پانی سے دھو کر اس میں ایمان بھر دیا گیا ہے۔ جبرائیل علیہ السلام اپنے ساتھ آسمان سے ایک براق کو لے کر آئے تھے جس کا قد گھوڑے سے چھوٹا اور خچر سے بڑا تھا۔ اس پر حضور صلی اللہ علیہ وسلم کو بٹھا کر چل دیے۔ اس براق کی رفتار اتنی تیز تھی کہ اس کا ایک قدم اتنا ہوتا جہاں تک حضور صلی اللہ علیہ وسلم کی نظر جاتی وہاں پر اس کا دوسرا قدم پڑتا۔ پھر حضور صلی اللہ علیہ وسلم کو مسجد حرم، اس کے بعد مدینہ منورہ، پھر بعد میں مسجد اقصی لے کر پہنچ گئے، اور مسجد اقصی میں پہلے سے تمام انبیاء موجود تھے۔ پھر وہاں ان سب کی آپ نے امامت کی۔ اس کے بعد آسمان کا سفر شروع ہوا۔ جب حضور صلی اللہ علیہ وسلم مصر کے قریب پہنچے تو وہاں سے اعلیٰ قسم کی خوشبو آ رہی تھی۔ حضور صلی اللہ علیہ وسلم نے جبرائیل سے پوچھا، یہ خوشبو کیسی ہے؟ تو جبرائیل علیہ السلام نے بتایا کہ یہ خوشبو فرعون کی باندی متاشا اور اس کے بچوں کی ہے۔ وہ اللہ پر ایمان لے آئے تھے۔ جب فرعون کو اس بات کی خبر ہوئی تو اس نے متاشا اور اس کے بچوں کو کھولتے تیل میں ڈلوا دیا۔ پھر جبرائیل علیہ السلام حضور صلی اللہ علیہ وسلم کو پہلے آسمان پر لے کر آئے، اور جبرائیل علیہ السلام نے آسمان میں دستک دی تو اندر سے آواز آئی، کون ہے؟ کہا، میں جبرائیل، میرے ساتھ اللہ کے رسول حضور صلی اللہ علیہ وسلم ہیں۔ پھر آسمان کا دروازہ کھولا گیا اور میں حضور صلی اللہ علیہ وسلم اندر گئے تو وہاں ایک بزرگ شخص بیٹھے ہوئے تھے۔ پھر جبرائیل سے پوچھا، یہ کون ہے؟ تو جبرائیل علیہ السلام نے کہا، یہ آدم علیہ السلام ہیں، سب انسانوں کے باپ ہیں۔ پھر ان کو سلام کیا تو انہوں نے حضور صلی اللہ علیہ وسلم سے کہا، اے اللہ کے نیک رسول، نیک نبی، نیک بیٹے، تمہارا آنا مبارک ہو۔ ان کا حال یہ تھا کہ جب دائیں اور دیکھتے تو خوشی سے کھل اٹھتے اور ہنسنے لگتے، اور بائیں اور دیکھتے تو مارے غم کے آنسو بھر آتے، کیونکہ دائیں اور ان کے نیک اولاد کے اعمال تھے اور بائیں اور بری اولاد کے اعمال۔ پھر جبرائیل علیہ السلام حضور صلی اللہ علیہ وسلم کو دوسرے آسمان پر لے گئے۔ وہاں دو شخصیت بیٹھے ہوئے تھے۔ تب حضور صلی اللہ علیہ وسلم نے جبرائیل علیہ السلام سے پوچھا، یہ کون ہے؟ تو جبرائیل علیہ السلام نے کہا، یہ یحییٰ ابن زکریا علیہ السلام اور عیسیٰ ابن مریم علیہ السلام ہیں۔ جب نبی کریم حضور صلی اللہ علیہ وسلم نے عیسیٰ ابن مریم کو دیکھا تو ان کے بال اس قدر بھینگے ہوئے تھے جیسے ابھی غسل کر آئے ہوں۔ پھر حضور صلی اللہ علیہ وسلم نے دونوں کو سلام کیا، ملاقات کی۔ پھر انہوں نے کہا، اے اللہ کے نیک رسول،
नेक नबी, नेक बेटे, आपका आना मुबारक हो। हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तीसरे आसमान पर गए। वहाँ आपकी मुलाकात यूसुफ अलैहिस्सलाम से हुई। जब हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने उनको देखा तो आपको ऐसा महसूस हुआ कि अल्लाह ने उनको दुनिया की आधी खूबसूरती का हिस्सा दे दिया था। फिर उन्हें सलाम की, मुलाकात की। फिर उन्होंने कहा, ऐ अल्लाह के नेक रसूल, नेक नबी, आपका आना मुबारक हो। फिर वहाँ से हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को चौथे आसमान पर ले गए। वहाँ आपने इदरीस अलैहिस्सलाम को देखा। जिब्राइल अलैहिस्सलाम से पूछा, यह कौन है? तो जिब्राइल अलैहिस्सलाम ने फरमाया, ये इदरीस अलैहिस्सलाम हैं। फिर उन्हें सलाम की, मुलाकात की। फिर उन्होंने कहा, ऐ अल्लाह के नेक रसूल, नेक नबी, आपका आना मुबारक हो। फिर पांचवें आसमान पर गए। वहाँ आपकी मुलाकात हारून इब्ने इमरान अलैहिस्सलाम से हुई, जो मूसा अलैहिस्सलाम के बड़े भाई थे। आपने उनसे सलाम की, मुलाकात की। फिर उन्होंने कहा, ऐ अल्लाह के नेक रसूल, नेक नबी, आपका आना मुबारक हो। फिर हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम छठी आसमान पर गए। वहाँ आपकी मुलाकात मूसा इब्ने इमरान अलैहिस्सलाम से हुई, जो नमाज में मशगूल थे। फिर उनसे मुलाकात की और उन्होंने फरमाया, आपका आना मुबारक हो। ऐ नेक नबी, ऐ नेक भाई, ऐ नेक बेटे। मूसा अलैहिस्सलाम ने आपसे आने का सबब पूछा। फिर मूसा अलैहिस्सलाम खुद कहते हैं कि कोई खास वजह होगी जो आपको आसमान पर बुलाया गया है। वापस आने के बाद मुझसे मिलिएगा। फिर आप जिब्राइल अलैहिस्सलाम के साथ सातवें आसमान पर गए। वहाँ आपने एक बुजुर्ग शख्सियत को देखा। पूछा, जिब्राइल अलैहिस्सलाम, यह कौन है? ऐ अल्लाह के रसूल, यह इब्राहिम अलैहिस्सलाम है। फिर आपसे सलाम की, दुआ की। उन्होंने कहा, ऐ प्यारे बेटे, आपका आना मुबारक हो। सातवें आसमान पर खाने काबा की तरह एक घर था जिसे बैतुल मामूर कहते हैं। 70,000 फरिश्ते उसका तवाफ कर रहे थे। फिर वहाँ से आगे बढ़े तो कुछ दूर आगे एक जगह थी जिसे सिदरतुल मुंतहा कहते हैं। उसके बाद जिब्राइल अलैहिस्सलाम ने फरमाया, ऐ रसूल खुदा, मेरी हद यहाँ आकर ख़त्म हुई। अब आपको आगे का रास्ता खुद तय करना है। और आप अकेले सिदरतुल मुंतहा तक गए। वहाँ अल्लाह ताला ने आपको 2 तोहफ़ा अता किया। पहला तोहफ़ा सूरतुल बकरा की आयतों 285 और 286 दी गई। इन 2 आयतों की फजीलत में रसूल अल्लाह ने फरमाया कि अगर कोई मोमिन इन आयतों को पढ़े, समझे और उस पर अमल करे तो उसका जन्नत में जाना काफ़ी है। दूसरा तोहफ़ा, अल्लाह ताला ने हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को और उनकी उम्मत पर 50 फर्ज नमाज अदा करने का हुक्म दिया। सातवें आसमान से वापसी के वक्त आपने मूसा अलैहिस्सलाम से मुलाकात की तो मूसा अलैहिस्सलाम ने आपसे पूछा, कहिए क्या फर्ज हुआ आपकी उम्मत पर? प्यारे नबी करीम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, 50 फर्ज नमाज मेरी उम्मत पर फर्ज हुआ। मूसा अलैहिस्सलाम ने फरमाया, लौट कर जाइए रब के पास और अपने रब से इसमें कमी करवाने की दरख्वास्त कीजिए, क्योंकि आपकी उम्मत 50 फर्ज नमाज अदा नहीं कर पाएगी। आप हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वापस गए और नमाज में कमी करने की दरख्वास्त की। अल्लाह ने आधी नमाज कम कर दी। वापसी में फिर मूसा अलैहिस्सलाम से मुलाकात हुई। उन्होंने फिर पूछा, क्या हुआ? आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया, अल्लाह ताला ने आधी नमाज माफ़ कर दी। फिर मूसा अलैहिस्सलाम ने कहा, आप फिर जाइए और कमी की दरख्वास्त कीजिए, इतनी नमाजें भी उम्मत पर मुश्किल होगी। आप नबी करीम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
फिर लौटकर अल्लाह के पास वापस गए और नमाज में और कमी की दरख्वास्त की। अल्लाह ने आप हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दरख्वास्त को कबूल कर ली। फिर पहले से और नमाज में कमी कर दी। वापसी में नबी करीम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मूसा अलैहिस्सलाम को बताया तो आप हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से फिर कहा, फिर जाइए और कमी की गुजारिश कीजिए। आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तशरीफ ले गए। अल्लाह ताला ने इस बार 5 नमाज फर्ज कर दी और फरमाया, यह 5 नमाज हैं लेकिन इसका सवाब 50 फर्ज के बराबर है। मेरा फैसला बदला नहीं करता। इसी तरह पूरी रात बीत गई और नबी करीम हुजूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम प्यारे सहाबियों के साथ बैठे रहे। आपने आसमान पर जो जो खुदा की कुदरत को नज़र से देखा उन्हें आप पूरी दिलचस्पी के साथ सुना रहे थे। सभी सहाबा मज़े लेकर सुन रहे थे। आपने जन्नत में जो कुछ देखा वह सब कुछ बयान किया और अपने साथियों को खुशखबरी भी दी। यह जन्नत में बहुत सारी नेमतें तुम्हारा इंतज़ार कर रही है। फिर फरमाया, लेकिन जो दीन से फिर जाएंगे उसका क्या होगा? उसके बारे में खुद अल्लाह ने फरमाया, और जो कुछ हमने तुम्हें दिखाया है उसे तो बस उन लोगों के लिए एक आजमाइश बना दिया है। प्यारे नाजरीन, आपको अगर यह वीडियो पसंद आई हो तो मेरे चैनल को लाइक, शेयर और सब्सक्राइब करना ना भूलें। साथ ही बेल आइकन ज़रूर दबाएं जिससे मेरी आने वाली हर वीडियोस की नोटिफिकेशन सीधे आप तक पहुंचेगी। शुक्रिया। अस्सलामु अलैकुम व रहमतुल्लाहि व बरकातुहू।